नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सबे। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके भोजपुरी लव सॉन्ग मेल फीमेल गीत बाटे। आ बहुत बढ़िया गीत बाटे। बस एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया तरीका से गायकी कर देता नहीं तो गाना 100% बज जाए भैया और सबके दिल के छू जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या मन पसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गइल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। और रुआ अगर कोनो प्रकार के मैटर लिखवावे के चाहता नहीं भोजपुरी में तो बेहिचक कॉल कर सकीला। डिस्क्रिप्शन में नंबर दे दिले बानी, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फुल सॉन्ग व्हाट्सएप के जरिए मिल जाए भैया। और हाँ, आज के मैटर देखी कैसे गावक बा। पहले फीमेल के पार्ट बाटे। अरे एक टके बोलो ये बाबू का देखेला ऐसे, लागे लड़की देखले नहीं खता कहता रो वैसे। हाँ एक टके बोलो ये बाबू का देखेला ऐसे, लागे लड़की देखले नहीं खता कहता रो वैसे। बिना दाग के ये सोना तू चान लागिलू, बिना दाग के ये सोना तू चान लागिलू। हमरा दिलवा के तू ही मेहमानी लागिलू, हमरा दिलवा के तू ही मेहमानी लागिलू। तो भैया अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भइल मुखड़ा तो क्षमा चाहत नहीं। रउआ एकरा के बढ़िया स्केल से गा देता नहीं और नया म्यूजिक बनवा देता नहीं तो गाना एकदम साफ सुथरा बाटे भैया, कहीं भी सुने लायक मैटर बा। अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ होखे चाहे नया म्यूजिक बनवाओ होखे, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। और वीडियो पसंद आली भैया तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब कर ले। मिला था नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक अनुमति चाहता नहीं। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।